खवाई जलाईछड़ा के निवासी भूपेंद्र देबबर्मा के परिवार में दुख, मुश्किलें, परेशानियों का बादल इस कदर छाया हुआ है, जो इंसानियत की उम्मीद और आत्मा को मृतक बनाकर रख दिया। भूपेंद्र देबबर्मा के परिवार में उसका एक पत्नी और चार बेटियां हैं। घर चलाने के लिए परिवार में सिर्फ भूपेंद्र देबबर्मा ही कमाई करता है, लेकिन इसी बीच किस्मत ने ऐसा खेल खेला कि भूपेंद्र देबबर्मा 2 साल से अस्वस्थ होकर बिस्तर से उठ नहीं पा रहा है। डॉक्टर का कहना है कि अगर जल्द से जल्द भूपेंद्र देबबर्मा का ऑपरेशन नहीं किया गया तो उसे नहीं बचाया जा सकता। लेकिन जैसे कि भूपेंद्र देबबर्मा के परिवार में सिर्फ वो ही मजदूरी करके दो वक्त के रोटी घर वालों को खिलाते थे और अब तो वो ही बीमार है, तो ऑपरेशन के पैसा लाना परिवार के लिए नामुमकिन सा है। फिलहाल भूपेंद्र देबबर्मा के बीमारी के बाद घर में कभी उन्हें खाना मिलता है और कभी नहीं। इसलिए भूपेंद्र देबबर्मा के पत्नी का आशा अब सिर्फ इंसानियत से है। उनका भरोसा अब सिर्फ इंसानियत पूर्ण उन इंसानों से है जो उन्हें इस मुश्किल से निकाल सकता है, जो उसके पति को जीवन दे सकता है। अक्सर लोग वक्त गुजर जाने के बाद पछतावा करता है, लोग खुद को माफ नहीं कर पाते हैं। लेकिन दोस्तों, आज वक्त उस पछतावों से बचने की है। आगे आइए और इंसानियत दिखाइए। इंसानों का एक महत्वपूर्ण विशेषता है उनका दया, जो कि इंसानियत कहलाता है। और आज हमें उस इंसानियत को दिखाना है। Bobo tamni bagwi omo hai rok wngkha? Tamo wngmani? Nwng nokni nok nukhung rogo tamo rok khlaijak? Tabuk rok khai, tabuk nokni nokni samung khainai bo se omo hai kwlai tongkha, hwnkhe norok tamo rok khaijak? Mai rok ma chaya wngwi tongo tabuk. Hwnkhe hospital o thar thangkha. Tamo rok hini sai doctor rok? Hwnkhe tamo rok khaikha hwnkhe hapno ba bo hai rok omo rok sa. Hwnkhe norok rang puisa kwrwini bagwi. Hwnkhe nong o jagani joto tabuk je Tipra Motha hin tongnai rok, borok thani le norok chubachu rok ma da man? 2500 rang rikha. Abai nwng doctor thang paikha ta?